देखी तब से प्रसंग भइल त ना नचले अब नाचत रह मत नाचो पूछो का है हर मेहरारू देख ली है अलगा से सवेरे घर जाइबा त हर व्यवस्था होई कैसे लागी कहे मौगी इना तो नहीं ओकरा के नाच नाच के छुअत रहो ओकरा में सेंट मारल बा हमर महकत नचनिया का अपना गांव में कबो संगे ना नचन बाकी तू एगो रहो एगो बात याद कर ली हो का पियकर से आ पागल से अझुरई हो मो काहे ना तो निमन आदमी झगड़ो करी नु हां तो 5 मिनट झगड़ा क के हां आ रोक के लूर बिक दी हां आ पियकर आ पागल काम लगा दी है सब भुला दी है सब कौन ड्यूटी में बाड़ 3 घंटा तो हर जान ले तू जानी कि कहीं बैठले बानी वो जाने है कि हम आइल बानी बाजार करे सब्जी के कोनो बात ना भैया प्रणाम लोग पियकर के शिकायत करला हम ना करी ले काहे जितना छूट पड़ल बा द्वार पर हां एकरा 10 गुना पड़ रही तब का खाली घरे 5 गो पियकर रहते तो हां नहीं खा पियले हेला 1000 2000 ले लो ले लो आ पियले बड़ो बेटा बेटा लो सिनारायण बाबा तू हेलो लो हमार गलती ना बाबा का गलती बोले हेमे का पैसा उड़ा जाई तो हे में से जींस में से निकाल के देबो हां कातना तो भेटा जाता रे राज में पियो कोड़ तू बहतर की होई होलो पिछली बगली मतलब जींसवा का पछली बगली सारा बगली खनिया के धर तब प्रोग्राम को रोजेगा तंजे डॉक्टर साहब वोकेशन एजुकेटेड फैमिली ऐसा सब फैमिली कोनो जाति में ना भेटा बबुआ ने में ना कोनो जाति में परिवार के हर सदस्य कई बुझाता कि हमरा द्वारा पर जलसा बा केहू ऊपर गह की नहीं खे बड़ी हृदय खुश बा लेकिन हम दुखी बनी के स्टाफ को बना भेटा मिली मिली दुखी बनी के हमरा केहू स्टाफ नहीं खे हम मांगबो करी त केकरा से मांगी एगो तू ही स्टाफ पाड़ हमार उहो तू रहे ना देल हो बहुरवा देल हो हम जानते नहीं रह जाओ ऐसा ही एगो पियोपर डॉक्टर साहब हाजी डॉक्टर साहब एगो पियोपर छत पर चढ़ल न हां आगे घूमते घूमते धब दुआरा पर गिर जाता होगा 5 गो देहात में दौड़ल की का भइल टूट भइल का टूटल फटल नंद हे जा कहल का हो का भइल हो पिया कड़वा धीरे धीरे खड़ा होता कहता कि हम का जानते नहीं जब पहले से का होता हम तो अब के ऊपर से नीचे हमरो के बताओ ले जा का होत रहल अभी परसों के हाल है यही तीखा के एगो भाई बनल भैया चिंता नहीं राम बेलस के पी के गिरर हुन मूजी में हां मूजी में नीचे गिरर हुन हां बलिया फेफना के पीछे पुल पर से तो गांव के प्रधान जी उनको है कहे पे पी ले रे तोरा के समझावल बात कम पीऊ एगो नीब पिए त ना होई तो कहता कि रोज नीबे पी ले आज एगो हाफ किननी हम कि आधा पी लेता नहीं आधा घर जाके पियो तो काहे को ही पी ले सब पी कर बोले तो हां का है तो देखी प्रधान जी हम आधा पी ले रहनी आधा घर ले जाए करल हां तले हितावा ठेठिए भुला गेल त जने कि गिर जाए से जगह धारा देनी होकर ठीक है कहले जन्नी मदहूस ई मदहूस हो ई केकर निकालल चैत हो केकर ई चैत निकालल है व्यास शिरोमणि ए बेरा के शिरोमणि हमें सुरेंद्र सिंह पूरी बिहार उत्तर प्रदेश झारखंड के व्यास लेकर नकल करता ई सुरेंद्र सिंह के निकालल चैत है ध्यान दे पड़ी तो ध्यान दो हे ए राम पिया
पिया बीनो आवे नाही निंदिया मैं दर्द आओ कहीं बाबा पिया बीनो आवे नाही निंदिया पिया बीनो आवे नाही निंदिया पिया बीनो आवे नाही निंदिया पिया